गल कुआरे अरे हमें एठी अछु हो तमे आस मुझे मोर बंशी फुंकुची हां हेला तू जा जाऊ सांग मैंने गले कुआड़े अरे ये सुदामा अरे से बदमाश गाई का फूल गच खाइला रे तब बगा अरे हाँ हाँ बगा हेलो ए मेरा ए मो बंशी दे कौन से बंशी दे कौन बा अरे मो बंशी दे मु तो बंशी बजेली मला मला स्टोरी कोण गला बुझिलु काना हाँ तोरी बंशी सुन ना मते जम्मा पे रखी दो अच्छा सेदी रसना काना बंशी एला मो नाकम मु जानी छी मो बंशी सर सुनिले ना मो मेरा जम्मा रही परिबनी ओ तू ताने जानी पुरी मते हैरान करछु काई मो तोर कोन मन नाही ना मु मुरु पौंडा देवली मोटू मन छड़े आउ का पाखरे बिक्री कर दे बा जम्मा से भी कोन ना कोई दउ दादाले पेटू छाडी दी ए खाली जाऊ कुआरे मु तो जेमिति लखेली कहली ना ये मेरा तू रागिले ना कोन सत्य बहुत सुंदर लगे बहुत सुंदर सुंदर ये मेरा ना बहुत सुंदर थाउ थाउ एमिति छपरा है और टिका टिकी कर देना तानले मो सीधा गली पड़ी मेरा मु तो प्रेम को आंटी जानती मु पैंसी बजेला बेले तू आसबार बाट मु जम्मा जानी पारुनी तू पाँच थम थम शब्द मु जानीदेवी मो मीरा आसुची बोली मुझे आनी ना श्रद्धा आनीचु ताले नहीं धो तो निज हाथ मत पिंधे तू तो बंसी बजा बुझलु काना तते ना गोटे मुहूर्त न देखिले मते जम्मा भी भल लागे सतरे ओ तते बहुत भल पाए ए रास्ता केते लोक ये कोन बात कोन ए मेरा मते भारी डर लागुची मो बापा जने मंदिर पूजक टंका अभाव पाठ पढ़ी पारे पर चाकर हो कम कर तू तो हूँ जड़े कोटिपति भौणी
ତୋଠାରୁ ମୋ ଦୂରତା ଅନେକ ଦୂର। ଯଦି କିଏ କ'ଣ ଦେଖିଦେବ କ'ଣ ଅବସ୍ଥା ହବ କହିଲୁ ମୋର? ଦେଖ ମୁଁ କ'ଣ କାହାକୁ ଡରିଛି ନା କ'ଣ? ମୋ ପଟ ପାଟିରେ ଚିଲେଇ ଚିଲେଇ କହିବି ମୁଁ ତତେ ଭଲ ପାଏ। ମୁଁ ଦେଖୁଛି ତୁ ପୁରା ଗୋଟେ ପାଗଳ ହେଇଗଲୁ। ଚାଲେ ତୁ ମୋତେ ଭୁଲି ଯା। କାନୁ ଏକଥା ତୁ ମୋତେ କହୁଛୁ? ହଁ ହଁ ମୁଁ କହୁଛି, କାନ ଭାଇ କହୁଛି, ତୁ ମୋତେ ଭୁଲି ଯା, ତୁ ଏଠୁ ଚାଲି ଯା। କାନୁ ତୋ ଭଲ ପାଇବାଟା ମୋତେ ଏମିତି ଶକ୍ତ ଦଉଡ଼ିରେ ବାନ୍ଧି ଦେଇଛି ଯେ ଯେତେ ଚେଷ୍ଟା କଲେ ବି ମୁଁ ତୋତେ ଭୁଲି ପାରେନି। ଗୋଟିଏ ମୁହୂର୍ତ୍ତ ତୋତେ ନ ଦେଖିଲେ ମୁଁ ଯେମିତି ପାଗଳି ହେଇଯାଏ। ସତ କହିଲୁ କାନୁ, ଏଇଟା କ'ଣ ତୋ ହୃଦୟର କଥା? ଏଇଟା କ'ଣ ତୋ ଅନ୍ତରର ଭାଷା? ହଁ ହଁ, ଏଇଟା ମୋ ହୃଦୟର କଥା, ମୋ ଉତ୍ତରର ଭାଷା। ଏଇଟା ହଉଛି ମୋ ଶେଷ କଥା। ତୁ ଏଠୁ ଚାଲି ଯା। ଠିକ୍ ଅଛି କାନୁ, ମୁଁ ଏଠୁ ଚାଲି ଯାଉଛି। ଆଉ ଯେତେ ଖୋଜିଲେ ବି ତୁ ତ ମୀରାକୁ ପାଇବୁନି। ହଁ ହଁ, ଚାଲି ଯା। ଚାଲି ଯାଉଛି ମୁଁ। ହଁ ହଁ, ଯା। ମତେ ପଛରୁ ଜମା ଡାକିବୁନି। ଆଉ ତୁ ଯାଇନୁ? ଯାଉଛି, ମତେ ଡାକିବୁନି। ଯା ଯା। ମତେ ଜମା ପଛରୁ ଡାକିବୁନି କହିଦଉଛି। ନାଇଁ ନାଇଁ, ଆରେ ଏଟା ସତରେ ପଡ଼ିଲେ ନା କ'ଣ? ମୀରା ମୀରା, ମୁଁ ତତେ ଭଲ ପାଏ।